जियो कौन बोला है? जियो भिखारी का क्या लवंडा जियो हम देखो नहीं ना कि बोल न सके। अरे बराबर बस 7 फीट के लवंडा वो खोज रहे याद आ गई हमारे कसिया दादा हमें के हजारों का दिले बार हम बार बार हार्दिक अभिनंदन करते नहीं भगवान से प्रार्थना करो कि वो आशीर्वाद दे हमें आके हालांकि रौड़ी आशीर्वाद से तो हमने के बानी सारी बात कि ना बाबूआ हम लोग ना हम भिखारी बाबा के लवंडो रहती हूं हां तो मतलब तार हो जाए कैसे कि मोय मंडली के जब है कि मूर्ति बन गई हां सही बात तो जान लिया कि हरिंदर के लवंडो हम तब तार मूर्ति ना उधर शिव चर्चा खाली भिखारी बाबा कहले नाचे गावे तूरे तान अब हर दुनिया राखे अपना ब्यास लोग कह लगे भिखारी बाबा इहो कहले कि नाचे से बाचल नहीं ना ई गलत बात पहला ई बात नाचे से बाचल नहीं का मतलब जे दुनिया में गांव में घूम घूम के नाचल यानी घूम घूम के गावल हां ऊपर जाति ना बाचल कुछ काहे तो पंडित जी भी जाओ तो वो खाए के पड़े जन जे राज रंगनी तब वो खाए के पड़े अगर कोई मान ले कि दूसरा भाई के भी चल रही तब खाए के पड़े जला भाई के घर चल गई तब खाए के पड़े ये बात के अंदर भिखारी बाबा के नाचल से बाचल ना कि मैंने जे नाचल ऊपर प्रतिष्ठा यानी कि ऊपर जात बाचल दोनों सच नहीं सिना बाबूरा भिखारी बाबा के नाचे गावे तूरे तान अब ओकर दुनिया राखे मान अच्छा हमारा खुशी कब होई चाचा जब हम गाओ तनी रउआ खुश हो कब तब नु सही बात इना कि हम निमने गाई अरे वो बैठ के लगे होंगे चलो ठंडा के मतलब के लागो तो हमर गावला में उफर ना पड़ जाए पुरानिया चाचा लोग कहे लो कि अपना मन के सॉन्ग सुनो आ लोग कहे कि बनरा जरा मचा जरा गायत्री बाबा कहले कि मान लो कि रउआ दुकाने खोलले बानी किराना दुकान बा तो सब प्रकार के चीज में लगा के रखब तो और दुकान चली इना के फगुआ के दिन फगुआ के समय आ जाए तो रंग अभी रखी होली के समय तो रंग अभी रखी चैत महीना आ जाए गर्मी पड़े लगे तो चना मीठा मिश्री रखी मैंने कार्तिक महीना आ जाए तो छठी मैया के पूजा पाठ के सामान रखी और दिवाली आ जाए तो मोमबत्ती और भड़ाका रखी भादो आ जाए तो मछली रख दी मैंने किराना दुकान में मछली बिकल ओ माय डॉग तब तहार दुकान चली इना के होली के दिन खोजा तो लोग अभी रखले बारे आ तो खाली 20 बड़ा चोकर रख के आलू वाले का मुंह कोई लोग और दुकान में फाड़ के बिक दिलो अच्छा कोई का चली भाई सब चीज मिल लगे का पारसा बाजार पर हमरा सब चीज मिल जाई हमरा का जरूर भाई को सोनपुर जाके ले आला का एगो छपरा जाके ले आला थैंक यू घड़ी जानता ऐसा हो गइल बा हो जाता कि कौन व्यास नाचतो बा गावतो बा कुछ जानकारियों बतावता समय पड़ला पर दो चार बार सुनावतो बा ऐसा बेजानता हो गइल बा सुने वाला व्यास के दोस्त मत दो जैसन पब्लिक मांगता वैसन हमनी के देवे के पड़ता सही बात लेकिन बस ये माई ना हमरा गावे वाला ना हमरा बजावे वाला इस हमरा गांव जवार के हमरा क्षेत्र के हमरा चाचा लोग आशीर्वाद को कि हम अपना गांव जवार तो कमे गाइले पहले गावत रही अब खाली पटने उड़ी गए इना बाबा लइका कहता कि भाई अरे गावे ना कुछ हम
विनती रिक्वेस्ट करो मैया जल्दी से आओ हमारे लगिया बचाओ जल्दी से आओ हमारे लगिया बचाओ माई करब पूजा पाठ माई अरे सुबह शाम भोरा करब पूजा पाठ माई सुबह शाम हरी जखरा के मैया तरक हरी जखरा के मैया